ज्वजलपा। सदां थें नेपाः च्यानल ज्याझ्वःस छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः सालेस टक टाइम। थ्व छिकपिन्सं नेपाः च्यानल मार्फत स्वयाच्वनादीगु दु। अले थुके थीथी कलाकार, थीथी व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः खः। गु झीसं खनेदय्क खनेमदय्क वय्कःपिं कलाकारपिं नेपाल भाषा ख्यलय् आपालं नुगः कःसाय्काः जुयाच्वनादीगु दु। थ्व झ्वलय् थौं नं छम्ह व्यक्तित्व दी। वय्कः व्यक्तित्व नाप जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुने पासा, जि सुलेन्द्र शाक्य। आः वय्कः कलाकार धायेमाःसा वय्कः छम्ह आपालं लोकंह्वाःम्ह, जिगु मिखाया न्ह्यःने अन वयाः लिक्क वयाः, अले नापनापं आपालं म्येत गु छोय्ला बजि तुकंचा व कथं नं वय्कलं म्ये च्वयादीम्ह वय्कः कलाकार खः। नापनापं वय्कः थौंकन्हय् स्वडु वडाया वडा नायः नं खः। वय्कः नाप झी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। लिसें वय्कलं गु कथं थौंकन्हय् यलय् भचा ह्यूपाः हयाच्वनादीगु दु। विशेष यानाः स्वडु वडाय् खः। व कथं वय्कलं छम्ह वडा नायः कथं वय्कलं आपालं ह्यूपाः नं हयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः निर्मल रत्न शाक्य। छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। हस्, धन्यवाद। थ्व गु दु, छम्ह म्ये च्वमि कथं निर्मल रत्न शाक्य। न्हापा गु थ्व छम्ह होटल व्यवसाय या रेस्टुरेन्ट व्यवसाय नं च्वनादीम्ह खः। तर अथे खःसां थ्व म्ये च्वयेगु झ्वलय् गु लिक्क वयाः, जिगु मिखाया न्ह्यःने, छोय्ला बजि तुकंचा आपालं लोकंह्वाःम्ह म्ये च्वयादीगु दु। थ्व झ्वलय्, थ्व म्ये च्वयेगु झ्वलय् थ्व संगीत ख्यलय् क्वहां वयेगु बिचाः गय् यानाः वःगु खः? बिजनेस ला लिपा तिनि खः, दकलय् न्हापां पहिला छगू वातावरण खः, वातावरण धइगु आः मंगलय् न्हापा, झी जिमि मचाबलय्, अबलय् संगीत सम्मेलन त जुयाच्वनी। यलय् लाय्कुलि। झी थ्व येँयाःपुन्हि टाइमय् थाय् थासय् दबू प्याखं जुल, संगीत सम्मेलन त थुपिं थुपिं जुयाच्वनी जुल। अले उबलय् चाहिँ आः झी यलय् च्वंपिं गायकत अमर राज दाइपिं, बदन दाइपिं जुल, शेखर दाइपिं जुल, थुपिं थुपिं, पौरस्तर दाइपिं, वय्कःपिं नं म्ये न्यं जुइ। मला दबू प्याखं अबलय् संगीत सम्मेलन जुइ, अले गुलें गुलें मदन दाइपिं नं झाः। अले व हे इम्प्रेसन धायेमाल का, उबलय् चाहिँ खास चाहिँ, उबलय् झन थ्व झी क्रान्तिकारी म्येत अप्वः यानाः उबलय् म्ये हालीगु समय खः। उबलय् चाहिँ छगू, उबलय् पञ्चायत कालय् चाहिँ भतिचा ग्याःचिकु जक म्ये हालेमाः उबलय् नं हला। अय्नं उबलय् चाहिँ व प्रभाव चाहिँ उबलय् निसें जूगु खः का। मला, अन चाहिँ अले संगीतया, छम्ह झी छगू पासा धाःसां ज्यू, दाजु धाःसां, छगू गुरु धाःसां, मंगलय् नरसिंहलाल श्रेष्ठ जुल, विनोद सुन्दर श्रेष्ठ जुल, सिनियर पर्सन। अले वय्कःपिं नं म्ये हालीपिं, संगीत तइपिं जुल। अले जिगु चाहिँ एकदम नजिक पासा चाहिँ नरसिंहलाल जूगु कारणं यानाः, अले उइ छेँय् न्ह्याबलें नं संगीतया वातावरण चाहिँ जुयाच्वनी। दु जुया, अले थन वन, अले आबद्ध जुल। अले जुइधुंकाः अले लगभग चाहिँ थ्व 39, 40 सालपाखे छगू पाटन संगीत क्लब धकाः छगू गठन यायेगु सोच वल। उबलय् जिपिं यङ हे तिनि, युवा हे तिनि। अले व पाटन संगीत क्लब गठन यायेत चाहिँ जिमिसं चाहिँ भचा भचा ध्यबा मुंकाः, उबलय् चाहिँ 25 रुपियाँ तयु थें च्वं का छम्हस्यां। 25, मखु, क्लब गठन यायेत। क्लबया लागि। व 25 रुपियाँ उठे यानाः अले ढोलक, गिटार, थ्व अले कंगो, अले म्युजिकल इन्स्ट्रुमेन्ट गिटार न्यानाः अले हार्मोनियम ला व नरसिंहलालके दु जुल। अले म्युजिक कमिटी छगू पाटन संगीत क्लब धकाः गठन यानाः अले सय्केगु नं जुल, अले संगीत सम्मेलन नं याये धकाः उ सोच वल। अले थाय् थासय् म्ये हालीगु कार्यक्रम नं याना। अले उबलय् निसें छगू चाहिँ अले नाप नापं म्ये च्वयेगु। थःगु मेपिनिगु लागि मखु, थःगु लागि धकाः च्वयेगु, उबलय् थःगु क्लबया लागि धकाः च्वयेगु सुरु जूगु चाहिँ उबलय् उखुथं जुल का। धाइला व गु क्लबया लागि धकाः च्वयादीगु खःसां नं व म्ये रेकर्ड जुयाः पिहां वल। व म्ये गुपति खः, दकलय् न्हापां व म्ये छु खः? दकलय् न्हापां च्वयागु म्ये चाहिँ जि मनू हे खः ला मखु ला सुन्नेगु थासय् जिया कचा। व चाहिँ सानुबाबु महर्जनया एल्बमय् पिहां वःगु दु, व रेकर्ड जुयाः पिहां वःगु। उबलय् चाहिँ व थ्व म्ये चाहिँ झी उबलय् मरुम्ह झी क्लबया छम्ह सदस्य अशोक श्रेष्ठ धाःम्ह व ब्लाइन्ड मिखां मखंम्ह खः। उइया घटनाक्रमत, उइया जीवनशैली आधारित एकदम हे उइत जुयाच्वंगुपट्टि वास्तविकता घटनाक्रमत कयाः हे च्वयागुपट्टि छपु फर्स्ट म्ये धायेमाल व। उइया घटनाक्रमय् व धुंकाः मेगु छपु नं मेगु धरधर ख्वबि हाय्काः नं थ्व नुगःया का छचाःगु मखु धाःपट्टि व म्ये नं च्वयागु जुल। उइया लुमन्ति मखु कि उइया जीवनशैली घटनाक्रमय् वं भोगय् यानाच्वंगु व्यथात धायेमाल, उइत चाहिँ कयाः म्ये च्वयेगु चाहिँ उबलय् सुरु यानागु जुल का। धाये थ्व यक्व न्ह्यःया खँ जुल। तर गु छिसं चाहिँ नि म्ये च्वयादीगु म्ये लिपा वया लोकं ह्वात, न्हापा गु लोकं म्वाःसां लिपा लिपा वया छिगु म्ये आपालं लोकं ह्वाःगु दु। तर थ्व म्ये च्वयेगुली ज्ञां गनं कयादिया छिसं? आः जिं खास चाहिँ ज्ञां धाये सिबें नं न्हापा जि साहित्यिक किताबत यक्व ब्वना। साहित्यिक किताबत नं ब्वनु हे जुल, अले कविता थुपिं नं जितः यः, अले कविता नं ब्वनु हे जुल, अले म्ये धाल अले थः व ब्वना जक व म्ये च्वये वइ ला छित? ब्वना जक मखु कि, ब्वना चाहिँ अब के म्ये धइगु गय् जुइमाः धइगु चिज लिपा निगु ज्ञान वः जुल। सुरुइ द म्ये डुबे जुया म्ये भावना, मतलब ए म्ये गय् भावना च्वयातःगु धइथें जुइ। अले उकी चाहिँ व क्युरियोसिटी दु नि, थ्व म्ये छु धयाच्वन धइगु चाहिँ क्युरियोसिटी दइगु मखु ला। अले थःम्हेस्यां नं म्ये च्वये दुसा ज्यू धइथें थथे ला वल। अले का म्ये च्वया स्वये का धकाः छगू ट्राई यानागु जुल मखु ला। एकदमै म्ये च्वयेगु छन्दया ज्ञान दय्काः म्ये सुरु यानागु चाहिँ मखु। तर गु म्ये च्वये धुंकाः चाहिँ गु आः छिसं ज्ञान तयाः च्वयेगु मखु धकाः धयादिल। तर व म्ये च्वये धुंकाः छिसं सःस्यूपिन्त क्यनेगु या थ्व ज्यू कि मज्यू धकाः छुं क्यनादिया न्हापा? न्हापा क्यनेगु धयाः ला अय् ला मजू मखु ला। जि फर्स्ट एल्बम पिकनाबलय् थ्व जिगु मिखाया न्ह्यःने पिकनाबलय् थः हिसाबं च्वया, अले छकू निकू अब लय् तयेबलय् मिले मजुइगु, शब्द कायेबलय् मिले मजुइगु। भति भति चेन्ज यायेमाःगु छगू निगू शब्द चाहिँ चेन्ज जूगु दु। अले थथे सःपिन्त धकाः क्यनागु चाहिँ मरु। व म्ये लय् तयेगु टाइमय् थःत व विश्वास दु कि जिं च्वयागु थ्व म्ये चाहिँ अप्वः नं मिले जू व धइगु चाहिँ ल्याखं चाहिँ थ्व जू कि? मखु, उकी चाहिँ दक्व मिले जू धइगु मखु, व शब्द नं भति भति चेन्ज यायेमाःगु परिस्थिति। व लय् तःलिसे चाहिँ चेन्ज यायेमाः। चेन्ज नं भति भति यायेमाः का। व ठ्याक्क खँ व गय् व गु च्वःगु खः, व सेम जुइ धइगु मरु। भति चाहिँ व लय् अनुसार नं मिले यायेमाः, भति भति मिले। थ्व दु नि गु म्ये च्वयेगु झ्वलय् छिसं नं थ्व छिगु नं आपालं म्ये थ्यनावल। वकथं छिगु एल्बम जा जिगु मिखाया न्ह्यःने, अन नेपाल भाषा ख्यलय् दकलय् न्हापां कथं सिडी, भिसिडी, डिभिडी व पिकना ल्वःमन पिकनादिल, उकिया म्ये नं यक्व लोकं ह्वाः। वकथं दु नि, थ्व यायेगु झ्वलय् चाहिँ गु थुंकथं थौं नेपाल भाषा ख्यलय् छिसं आपालं म्ये च्वयेगु झ्वलय् चाहिँ लय् नं तयादीगु खः। थ्व म्ये च्वच्वं लय् तयेगु बिचाः गय् वःगु खः ले? मखु, लय् तयेगु बिचाः धइगु, अब व म्ये न्यना न्यना, मखु ला, थः अब म्ये डुबे जू, अथवा संगीत क्लबय् आबद्ध जुइ धुंकाः विभिन्न म्ये हालेगु जुल, म्ये न्यनेगु जुल, अले सय्का क्लासिकल नं भचा सय्का च्वनागु टाइमय् सय्कूगु जुल। अले व हिसाबं चाहिँ अले लय् तया स्वयेका धइगु थें जुल, मखु ला, लय् तया नं यंकल। अले गुनगुने जुयाः लय् तयेगु बानी जुल सुरु। विशेष यानाः थ्व क्लासिकल सय्काच्वंगु झ्वलय् आः छिसं विशेष छु बाजं थाय् सः छि? जिं बाजं धयाः मखु कि, जिं रागत सय्कूगु खः। उबलय् चाहिँ झी गुरु श्रद्धेय गुरु कुमारलाल श्रेष्ठज्यूथाय् व रागत सय्कू। व चाहिँ स्पेसल्ली चाहिँ जिं बाजं सिबें नं थःगु भोकलया लागि म्ये हालेगु सिंगर जुइगु रहर उबलय् रहर खः। तर व रहर गु दनि छिसं म्ये उलिमछि च्वयादिल, एल्बम नं स्वंगू स्वंगू पिहां धुंकल। तर छिसं म्ये च्वयादिल, लय् तयादिल, तर व गु रहर खः, नुगः दुनेया रहर, व पिहां मवः छाय् खः? रेकर्ड जुयाः व गु म्ये पिहां यायेमाःगु सः छाय् पिहां मवः खः? छगू म्ये जिं रेकर्ड यानागु, उबलय् चाहिँ आशा दाइ चियाकान्छिम्ह म्ह्याय् ला। अले झी उबलय् गोपाल योञ्जन सर, संगीतकार, वरिष्ठ संगीतकारज्यू नं एरेन्ज नं यानादीगु। अले उकी कम्पोज चाहिँ जिं यानागु म्ये छपु। अले रेकर्ड याये धकाः अन वय्कःयाथाय् स्टुडियो नं वना म्ये हाले धकाः एकदम हे उबलय् भतिचा प्र्याक्टिस नं यानागु। तर फर्स्ट टाइम जूबलय् जिं व म्ये हाले मफु का। स्केल हे लाके मफु, मखु ला, अन व फर्स्ट डे अथें जुल, मखु ला, टेक काये मफया वन। अले हानं नेक्स्ट टाइम वा धाल, हानं वना। अले हानं हालेत प्रयास याना। हाले मफु का, सुरय् जक लाके मफया वन का उबलय् नं। हाले मफया वन उबलय्, अले जबरजस्ती हानं थर्ड टाइम हानं प्रयास याना। प्रयास याना अले जबरजस्ती अले म्ये चाहिँ वं व झी छु धाइ, व रेकर्डिस्टं चाहिँ भतिचा मिले मिले याना। पिं चाहिँ पिकात। तर चाहिँ थःत नं व सन्तुष्टि मजुल छु। थ्व ठ्याक्क पिहां ला, थ्व बांलाइ मखु थ्व, इज्जत स्वयां बेइज्जत जुइ धइथें ताल छु। अले मसास याना अले व चाहिँ जिं, अले थ्व म्ये हाले चाहिँ जिं मखु, बरु म्ये च्वयेगु ठीक जू थें च्वना, म्ये च्वयेगुली चाहिँ वना, अले हालेगु रेकर्ड चाहिँ जिं व गु चाहिँ जुइ धुंकूगु नं जिं पी मखना का थें। धायेबलय् चाहिँ छिसं गु क्लासिकल सय्काच्वनादीगु नं खः, व इलय् छगू म्ये हालेगु इच्छा खःसां नं छिसं प्रयास यानादीगु खः, कुतः यानादीगु खः, तर गु ताःलाये मफुत। तर छिसं गु थौंकन्हय् नं फेसबुकय् खं छिसं आपालं म्ये हालादीगु खने दु। माइक ज्वना ज्वना विभिन्न खस भाषाया म्ये या विभिन्न म्ये हालातःगु खने दु। धायेबलय् मखु, आः जिं छपु बांलाक हाले मानि नेपाल भाषाय्, छगू जिगु नं छगू उ किसिमं छगू बांलाक म्ये पिकाये मानि धयागु आः जोस दु कि मरु ले? आः म्ये ला व छेँय् अथें तुं आः थौंकन्हय् काराओके चलन, पासापिं मुनीबलय् भतिचा दक्वस्यां म्ये हालेगु रे। सः बांलाःसां मबांलाःसां अथे खः, थ्व इन्टरटेनमेन्टया लागि जक खः। आः धात्थें आः थ्व एल्बम पिहां वये धुंकल प्रोफेसनल मखुसां नं कम से कम नं मखु ला, म्ये हाले ला सये माल, स्वरय् लाये माल, तालय् लाये माल, संगीतया ज्ञान ला दये माल। आः व मदय्क अथें आः व एल्बम पिकाये धइगु नं झीगु लागि। आः जिं स्वयेबलय् चाहिँ आः पिकाये रहर यायेगु ला ठीक हे जू, रहर यानाः हानं थःत चाहिँ थः हे बांमलाइ जूसा व नं मज्यू थें च्वं। मखु ला, अय्सा एल्बम पिकाये खःसा सय्का सीका हे पिकाये, बांलाक हे पिकाये धइगु आः छगू सोच दुसा दक्वसिया लागि नं बेटर हे जुइ धइगु ताय् ला। आः खास चाहिँ आः जिगु एल्बम पिकाये धया अथवा चाहिँ म्ये पिकाये धया व सोच ला मरु। म्ये आः तर एज अ लिरिसिस्ट मखु ला, म्ये चाहिँ आः च्वया, बरु म्ये बांलाक च्वया, बांलाःपिन्त हाय्के रहर चाहिँ दु का। थुगु न्हाचः रहरया खँ पिहां वः झ्वलय् आः छिसं गु कुतः यानादिल, छकः मखु, निकः मखु, स्वकः स्वकः कुतः यानादिल म्ये आशा दाइ चिया धाःगु म्ये। आः गु थन स्वयाच्वनादीपिं, आः छिगु म्ये फ्यान नं आपालं दी। छिगु सलं निजःतय्गु न्यने दःसा झी स्वकुमि भाजुपिं चाहिँ, ओहो, वय्कः छम्ह वडा नायः या छम्ह म्ये च्वमि सलं जिं थ्व म्ये न्यना, थौं तसकं न्ह्याइपुसे च्वन धयाः छगू लकस पिकनादिसँ ला छकः। आः थ्व म्ये जिं हाले मखंसां सञ्जीव प्रधानं थ्व जिगु मिखाया न्ह्यःने एल्बम हे दु ला। ए, थ्व रचनाकारया सलं छकः न्यने दःसा। निजःतय् का, निगू लाइन ति। आशा दाइ चिया कान्छीम्ह म्ह्याय् छम्ह जितः ला तसकं यल। हो, जितः ला तसकं यल। थुगु म्ये आः छिगु हाले मखंगु इच्छा सञ्जीव प्रधानं हालादिल। अले व म्ये न्यने धुंकाः गय् ताल छितः सञ्जीव प्रधानं हालादी धुंकाः? भेरी गुड, जितः ला एकदमै खुसी लगे, एकदम बांलाक हालादिल। लय् छिगु मखु ला? लय् नं जिं तयागु, कम्पोज। धात्थें उ इलय् आशा दाइ चाहिँ म्ह्याय् यःगु खः, कान्छी म्ह्याय्? अय् मखु। तापाकं जक का। तापाकं जक यःगु? तापाकं जक यःगु? ए, तापाकं सतिक छुं नं मखु, छगू कल्पना। झीसं छगू नेवाः ख्यलय् चाहिँ झी आशा दाइ ला भतिचा चलनचल्ति यक्व चले जुइगु नां जुल। अले नां नेवाः म्येलय् ल्वःगु नां थें ताय्‌का। थ्व म्ये न्यनाः या थ्व म्ये छुं घटना मजू ला, सुनां चाहिँ नि थ्व म्ये च्वयातःगु लय् तःगु सा थ्व म्ये खुब हाय्‌काः मतलब जिमित पसः मछिन धकाः व आशा दाइसं छुं धाःगु कि? व दु, व आः झी मापलय् आशा दाइ हे दु, झी क्लबमि नापं दाइ ला। अले उइ म्ह्याय् नं कान्छी म्ह्याय्। कान्छी, निम्ह म्ह्याय् दु थें, मस्यू ला, कान्छी म्ह्याय् नं, व भतिचा मछाः च्वं अले धकाः धाःगु का, व क्यासेट यंकाः हाय्‌कूबलय् छेँय् म्ह्याय्‌म्ह मछालाच्वन धाःगु का। व किसिमं छगू घटना। छगू घटना का। धाइला आगु छिसं न्हाचः धाःथें नं आः नेपाल भाषा ख्यलय् आपालं छि लोकंह्वाःगु म्ये यक्व दु। निर्मल रत्न शाक्य छगू नेपाल भाषा ख्यलय् छम्ह म्ये च्वमि या छम्ह लय् चिनामि कथं म्हस्यू। तर थौंकन्हय् नेपाल भाषाया अवस्था गय् च्वं थें च्वं? नेपाल भाषाया म्ये संगीत धायेगु खःसा, म्युजिक भिडियो हे धायेगु खःसा नं, न्हापा स्वयां आः यक्व ला भतिचा प्रविधिया हिसाबं नं एकदम बांलाना वइच्वंगु दु म्युजिक भिडियोत। क्वालिटी हे, प्रोडक्सनत जुयाच्वंगु खने दु मखु ला। बांमलाः धाये मज्यू, ठीक जू। तर गुलिं गुलिं चाहिँ झीसं चाहिँ कमजोर र कमजोर नं धायेमाः, गुलिं गुलिं चाहिँ अझ नं सुधार यायेमाः पक्षत झीसं कनाच्वना। गुलि झीगु समय अनुसार विकास जुइमाः, प्रविधि दयाः नं झीगु छगू बानी धायेगु ला, व झी प्रोडक्सनय् वनीपिन्सं नं ज्याइपिं मनूत न्हूवःपिन्सं चाहिँ भतिचा गहिरे जुयाः चाहिँ भतिचा बांलाक अझ थुइत बेटर याये धकाः स्वल धाःसा अझ नं बेटर जुइ थें च्वं। उकी चाहिँ भतिचा झी चाहिँ कमी कमजोर धइगु एकदम सिरियसली चाहिँ थ्व याये धइगु मन्त, गुलि चाहिँ सोखया आधारय् नं वइच्वन। थ्व जिगु मखु ला पहिचान, जिगु चाहिँ थ्व प्रेस्टिज धयागु काये माःगु खः, व चिज त ध्यान तया याये माःगु चिज त भतिचा ध्यान मतल ला। उकिं यानाः चाहिँ भतिचा जिगु प्रेस्टिज धाल ला, प्रेस्टिजया सवाल धाल ला, भतिचा न्ह्याम्हेस्यां नं मखु ला दुतिंछें मनंछें ज्या याइ, मनंछें काइ, मखु ला म्ये च्वयेमाः, संगीत हे तयेमाः अथवा म्युजिक भिडियो हे पिकाःसां नं, व चाहिँ उत्कृष्ट जुइकेया लागि ज्या यायेमाःगु चाहिँ भतिचा मेहनत चाहिँ मगाः थें कना। तर नेपाल भाषा ख्यः न्हापा स्वयां बांलात, प्रचार प्रसार याये मिडिया यक्व दत, तर अथेसां नं गु रूपं अझ नं झी च्वन्ह्याये माःगु खने नं मरु। छि गन भ्वजय् झाल धाःसा नेवाः म्ये हाःगु तसकं म्हो जुइ फु, या छिमि म्ये नं सायद मताः जुइ फु। थ्व झी अझ नं नेवाःतय्सं चाहिँ नि थ्व भ्वय् जुइबलय् नेवाः म्ये हाय्केगु म्हो याःगु या महाय्कूगु कारण छु जुइ? वय्कः छगू झीगु लागि थ्व विडम्बना धायेमाः ला, झी नेवाःतय्सं, जिं नं धायेगु थ्व नेवाः, झी नेवाः जुयाः छाय् व मतलब पिने म्ये हाय्के माः, व झीसं इंग्लिश हाय्का जुनि, हिन्दी हाय्का जुनि, मला, नेवाः म्ये थःगु हे भाषा म्ये चाहिँ हाय्की मखु। व थःगु लागि नं भतिचा दुःख झीसं थःथम्हं नं दुःख नं ताः झी दु नि। धानं धायेगु याना। नेवाः म्ये क्यासेट मल्ल, जि गनं वनीबलय्, भ्वय् वनीबलय् नेवाः हाय्के ला नेवाः हाय्के। छाय् व म्ये हाय्के माः, नेवाः म्ये हाय्के धकाः। जि थःम्हेस्यां नं व म्युजिक कन्ट्रोल गुरु दइ, अन धानं वना छु। ला धल्ला भचा हाय्कू नं दु होला। थ्व हाय्के, नेवाः हाय्के धकाः हाय्के। झीसं छगू चाहिँ झी नेवाःतय्सं दक्वस्यां नं झीसं मनय् तयाः आः चाहिँ मेगु म्ये मखु, झीसं नेवाः म्ये हाय्के धइगु भावना झी नेवाःतय्सं चाहिँ तये माल। अब तया तल धाःसा व हाय्केगु लागि छुं तक मखु नि। नेवाः म्ये नं 101 म्ये झी दु हे दु। खः, खः। धुन त दु, हरेक चिज त दु। मतलब, व चिज यायेत चाहिँ छगू झीसं हे थःम्हेस्यां वाःचाय्काः याये माः थें च्वं का। छिनाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, तसकं बांलाःगु बिचाः प्वंकादिल। थौंया कलाकार लिसें पाहां निर्मलरत्न शाक्य, गुम्ह छम्ह यल 16 वडाया वय्कः नायः भाजु नं खः, लिसें थ्री स्टार क्लबया वय्कः न्वकू नं खः। नापनापं छम्ह म्ये च्वमि, छम्ह लय् चिनामि खः। वय्कःया आपालं लोकंह्वाःगु म्ये दु। वय्कः नाप खँल्हाबल्हा हाकनं यायेगु जुइ, पलख हाकनं दिपाः का। दिपाः लिपा हाकनं लसकुस ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। छिकपिन्सं नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादीगु दु। थौंया पाहां छम्ह लोकंह्वाःम्ह खः। थीथी ख्यलय् वकथं हे ल्हाः जाःम्ह वय्कः व्यक्तित्व खः निर्मलरत्न शाक्य। छितः हाकनं लसकुस यानाच्वना। हस्, धन्यवाद। आः थ्व छि न्हाचः संगीतपाखे खँल्हाबल्हा जुल। आः थौंकन्हय् छि वडा नायः जुयाच्वना, ज्या यानाच्वनादीगु दु 16 वडाय्। थौंकन्हय् 16 वडाय् ज्याखँ गय् जुयाच्वंगु दु? सिम्पली धायेगु खःसा एकदम बेस, बांलाक, एकदम आत्मसन्तुष्टि जुइक ज्या जुयाच्वंगु दु धायेमाल का। पर्सनली जिगु खँ खःसा। अय्नं तबि नं मला, न्ह्याक्व ज्या याःसां झी पूवनी ला मखु नि, मला, यक्व ज्या यायेगु चिज दु। तर गुलि नं जुयाच्वन उकी चाहिँ आत्मसन्तुष्टि काये दु थाय् चाहिँ दु का। अझ नं यायेगु ला यक्व हे बाकी दनि। अझ आः झी थ्व वडा दुने, एक ला झीगु वडा, 16 वडा धइगु ललितपुर महानगरपालिकाया छगू केन्द्रबिन्दु, छगू मुटुया कथं बिचय् लाःगुपट्टि एकदमै महत्त्वपूर्ण भय्ब्यूपट्टि थाय्, संस्कृति सम्पदा भय्ब्यू थाय्, वर्ल्ड हेरिटेज युनेस्को दुने लाःगुपट्टि झीगु वडा जूगु कारणं यानाः थन विविध किसिमया ज्यात, विविध किसिमया खँत, विविध जाति, भाषा नं दु, मला संस्कृति सम्पदा नं दु। अय्जूगु कारणं यानाः थुकी चाहिँ ज्या याये भय् नं यक्व हे दु। यायेमाःगु नं यक्व हे दु। उकी चाहिँ गुलि नं झीसं 16 वडां चाहिँ जिमि जनप्रतिनिधि जुया वये धुंकाः, 4 वर्ष झीगु फुत। 4 वर्षया कार्यकालय् पूर्वाधार विकास नापनापं झीगु सामाजिक विकास, सांस्कृतिक विकास, स्वास्थ्य, शिक्षा, खेलकुद, थ्व विविध क्षेत्रय् विविध किसिमया ज्यात चाहिँ झीसं याना वयाच्वनागु दु। उकी चाहिँ सन्तुष्टिजनक हे जू। वइत चाहिँ अझ नं विस्तार यायेगु, व्यापक यायेगु, अझ हानं 1 वर्ष कार्यकालय् नं अझ नं जुइतिनि। धाइले थुगु 4 दँ पूवन, छि 4 दँ दुने चाहिँ छि नुगलं खंपट्टि, ए, जिं थ्व याना का नि। थ्व तसकं ज्येष्ठ मनूतय्सं धयागु थाय् दु, बांलाः धकाः धाःगु दु, या उ लुधंगु विशेष ज्या छु छु दु? दकलय् न्हापां धायेगु खःसा ला दकलय् आः थ्व झीगु ललितपुर महानगरपालिकायात विश्व कलानगर धकाः घोषणा यात, 38औं कलानगर घोषणा जूगु दु। अले उकिया उपलक्ष्यय् चाहिँ झीसं 2 वर्ष न्ह्यः 16 वडाभरि कला तथा संस्कृति महोत्सव धकाः झीसं वडाया आयोजना यानागु जुल। व उकी दुने झीसं पर्यटन विकास, संस्कृति विकास, थुकी हस्तकला निसें कयाः झीगु लजगाः, झीगु जाति, धर्म, संस्कृति दक्व चिज समेटे यानाः उकी व न्यान्हु महोत्सव गु यानागु दु ला। व चाहिँ एकदमै एकदमै सफल, एकदमै महत्त्वपूर्ण कार्यक्रम उलि धइगु थ्व सायद चाहिँ जिगु लाइफ हे ल्वःमनी मखु चाहिँ थ्व इतिहास छौ बने जुइ। मनूत लिपा थ्यंक नं थ्व मतलब कला तथा संस्कृति महोत्सव छौ चाहिँ गजब जूगु खः का धइगु चाहिँ लुमंकेगु कार्यक्रम चाहिँ जूगु दु। व बाहेक झीसं संस्कृति झीगु परम्परायात निरन्तरता बीगु लागि झीसं विशेष ध्यान तयागु दु। उकिया लागि झीसं चाहिँ थ्व कार्तिक नाच जुल, मखुला, अनं वया चाहिँ झीगु विभिन्न नेकु जात्रा मतिया हे जुल, अनं वया बुद्ध जयन्ती धाल, नरसिंह, छु थ्व दशमहाविद्या पुजा, व लगायत झीथाय् सञ्चालन जुयाच्वंगु जात्रा पर्वत, मतलब गुलि नं दु। चिधंत चिधं, तःधंत तःधं, व हे किसिमं चाहिँ झीसं चाहिँ वडा स्तरीय बजेट नं तयागु दु ला। अले व आः चाहिँ गएको वर्ष वया झीसं उखुन्हु वंगु वर्षय् चाहिँ बारा, कार्तिक नाचया लागि बराया मुकुट नाप नापं 1 लाख रुपियाँ तयागु जुल। अनं वया थुगुसी नं 1 लाख, थ्व 10 लाखया अक्षय कोष यो व्यवस्थापन याना, अले नरसिंहया मुकुट तया अक्षय कोष समेत नं व्यवस्था यानागु जुल। व थें तुं आगामी वर्ष चाहिँ झीसं मेगु मेगु जस्तो थ्व सिंहबेदी यात्रा, नेकु जात्रा मतियाया लागि नं अक्षय कोष स्थापना याये। व थें तुं मेगु मेगु झीगु ततःधंगु महत्त्वपूर्ण जात्रात सम्पदा झीगु संस्कृतिया लागि संवर्धन यायेगु लागि अक्षय कोष व्यवस्थापन नं यानागु झीगु कार्यक्रम। थ्व थीथी थ्व आयोजना छिसं कनादिल योजना। धाःसा छिगु दच्छि कार्यकाल जक ल्यं दनि। दच्छि दुने व पूवनी? दच्छि दुने झीसं गुलि याये फु उलि यायेगु जुइ। मला, फुक्क यायेगु ला जुइ जुइ। उकी सम्भवतः जितः चाहिँ गुलि लगे जू धाःसा न्ह्यागुसां छुं नं झीगु आः झीथाय् च्यागू झीगु गुलि नं संस्कृति महत्त्वपूर्ण जात्रा पर्व दु। व सुइत नं चाहिँ खालि हे मजुइक छुं भचा भचा खालि मजुइक चाहिँ याये फइ। आः पूर्ण रूपमा पूर्ण, एकदमै गाक्क हे धकाः याये मफये फु। तर चाहिँ आः झीसं भ्रिभ्रि छगू वडै लेभलय् गुलि फु वया। नाप नापं चाहिँ महानगरपालिकां नं गुलि काये फु कया, विनियोजित याका, याःगु चिजत दइ। व नं झीसं स्वयेका। थौंकन्हय् दुने गथे कि छि थ्व वडा वडा जि या थ्व यल नगरपालिकां उकिसं न्ह्याकाच्वंगु दु, थीथी विकासया ज्या यानाच्वंगु दु। त व झ्वलय् थ्व वर्ल्ड बैंकं नं झीत यक्व ग्वाहालि यानाच्वंगु दु। हजुर। थ्व वर्ल्ड बैंकं ग्वाहालि याःगु झ्वलय् चाहिँ थ्व गु अपां सियातःगु लिकनाः ल्वहंतं स्यू, गु वाउँ थाय् दु, वाउँ मदय्‌काः अनं ल्वहंतं स्यू। थ्व ल्वहंतं स्यूवं जक विकास जुइ ला? मखु, ल्वहंतं स्यूवं जक विकास धकाः नं काये मजिल। व विकास मखु धकाः नं धाये मजिल चाहिँ जिं स्वये। गथे कि थ्व छाय् धाःसा गथे कि अपां सियातले झीत गु लकस बांलाइ, वातावरण झी मनूतय्‌त नी धकाः धाइ। त ल्वहंतं स्यूवं चाहिँ अन चाहिँ मनूतय्‌त उके हिट वया। मछि वातावरण नं छगू हिट जुइ खः। व किसिमं चाहिँ आः झीत इलय् ब्यलय् छकःपट्टि स्यंकाच्वनेमाः इलय् व ल्वहंतं स्याः नं छुं मू मजुल धाइपिं नं दु। व कथं गु छु धाइ दे? अपां स्यू थासय् अपां स्यू बेस हे खः। मखुला, ल्वहं स्यूबलय् मेन गाडी गुरेज जुइगु थाय्, मखुला, वनीगु थासय् अपा चाहिँ उलि बलाइ मखु, व हिसाबं चाहिँ ल्वहं चाहिँ बेस खने दु। आः हिटया खँ वल, आः थ्व सरफेसया झी लः क्वहां मखु धइगु खँ नं दु, मखुला। उकिं यानाः हिट बढे जुल, वातावरण चाहिँ क्वातर जुइ। ग्लोबल वार्मिङ जुयावःगु दु। ग्लोबल वार्मिङ खँ वःगु दु। आः वइत नं झीसं चाहिँ ध्यान ला तयेमाः। आः उकी नाप नाप चाहिँ साइड साइडय् हरियाली प्रवर्धनया ज्या नं झीसं यायेमाःगु दु। अले सरफेस व लः दुहां लागि, सरफेसया लागि नं झीसं चाहिँ थाय् थासय् ल्वहं स्यूसां नं साइड साइडय् चाहिँ व ड्रेनत तयाः, लः क्वहां वनीगु ड्रेनत चाहिँ व्यवस्थापन याना। मखु, थ्व गु धयादिल कि झीसं वाउँ धाये कि हरियाली माःगु नं खः। आः छि 4 दँ कार्यकाल छि क्वचाये धुंकल, आः 6 दँ छि ल्यं दनि। तर ल्वहंतं स्यू नं यक्व दये धुंकल। व हरियाली गु खने मदुनि ले, छाय् ले? आः झीथाय् हरियाली धया झीसं लँय् लँय् तये फु अवस्था गन गन दु व झीसं यानाच्वंगु दु। जस्तो झीसं कोपुण्डल थापाथली वये खतं कोपुण्डलया लँय् दायाँ बायाँ झी सिमा पिउ ज्या चाहिँ सुरु जुइ धुंकूगु दु। अब थौंकन्हय् तिनि? तःमा नं जुइ धुंकल, 1 वर्ष न्ह्यः सुरु जूगु खः। व थें अन कुमारी पाइपलाइन नं सुरु जुल। व थें दुने झी नगर दुने चाहिँ गन गन गमला तयाःसां झीसं व याये धइगु व दु। व धुंकाः लिपा झीसं झीके दुने पार्कत दुपट्टि हरियाली पार्कत अझ व्यवस्थित, अझ सुन्दर पार्क दय्केगु नं झीगु चाहिँ अभियान कथं वनाच्वंगु दु। व हे कथं झीसं सौर वडा दुने स्वंगू महत्त्वपूर्ण पार्क, तःधंगु पार्क मध्ये न्याकाचोक पार्क जुल, अन या नागबहालया व इलानी पार्क स्वंगू झीगु चाहिँ न्हापांनिसें दुपट्टि बांलानाच्वं, अझ नं वइत चाहिँ बांलाक एकदमै सुविधा नाप नाप ह्यापनिङ पार्क हे दय्केगु धइगु किसिमं झीसं ज्या यानाच्वनागु जुल, ज्या सुरु नं जुइ धुंकूगु दु। भतिचा पूगु मवःनि, थ्व मेगु आर्थिक वर्ष नं व कन्टिन्यू जुइ, व झीसं चाहिँ पूवंकेगु ज्या। थ्व दुने जस्तै वर्ल्ड बैंकं चाहिँ उ किसिमं ध्यबा लगानी यानाच्वंगु दु, या झीत ग्वाहालि यानाच्वंगु दु, लँ दय्केगु निंतिं, या ल्वहंतय् निंतिं। तर थ्व वर्ल्ड बैंकं मेगु छुके छुके लागि ग्वाहालि यानाच्वंगु दु? वर्ल्ड बैंक PURPP प्रोजेक्ट अन्तर्गत चाहिँ झीसं चाहिँ थ्व सम्पदा संरक्षण मखुला, थ्व लगायत अले झी छु चाहिँ, लजगार झी आयमूलक, रोजगारीमूलक ज्याया लागि दयेमा रोजगार ज्या दयेमा धइगु हिसाबं इमिसं चाहिँ विभिन्न सेक्टरय् ज्या स्यनेगु प्रोजेक्ट, व ज्या स्यनेगुपट्टि नं यानाच्वंगु हे जुल। अले नाप नापं चाहिँ झी थ्व सम्पदा क्षेत्र मर्मत यायेगुपट्टि ज्यात नं इमिसं याना वयाच्वंगु जुल। अले संस्कृति संवर्धनया लागि नं इमिसं प्रमोसनया लागि, स्यनेया लागि इमिसं चाहिँ ज्या यानाः ध्यबा चाहिँ विनियोजित यानाच्वंगु खनेदु। मखु, थ्व बांलाःगु दु, वय्कःपिन्सं यानाच्वंगु खत, खने दु। तर हानं छकः वये ल्वहंतय् स्याःगु खँ पिहां वये। थ्व झीसं व गुगु अःपा प्वलाः ल्वहंतय् स्यू या चा दुथाय् नं ल्वहं तयेगु, हरेक थासय् ल्वहंतय् स्याः, थ्व सम्पदा संरक्षण खः ला थ्व? सम्पदा, अब लँयात झीसं सम्पदा कायेगु कि मकायेगु मखुला। सम्पदा धइगु इन the sense चाहिँ झीसं देगः, मूर्त व अमूर्त सम्पदा जुल मखुला। मूर्त झीसं देगः, पाटी पौ थुपिं गुलि नं दु, झीगु चाहिँ मूर्त सम्पदा, अमूर्त धइगु झीगु संस्कृति खने मरुपट्टि झीगु बाजागाजा, झीगु चाहिँ मखुला जात्रा पर्व थुपिं। व चिजत झीसं संस्कृति पर्व, संस्कृति सम्पदा हिसाबं कयाच्वनागु खःसा, अले व झीगु हेरिटेज साइटय् दुने धायेबलय् झी दरबार स्क्वायर लगायत झी बाघ बही थुमि क्षेत्र जुल। व साइटय् दुने न्हापा पुलांपट्टि थासय् मखुला, परापूर्व कालय् छु अवस्था बने जुयाच्वं धइगु, गनं गनं ल्वहं मरु हे मखु, ल्वहं दुसां नं तबि थ्व वातावरणत असर जुइगु चाहिँ मखु। दय्कातःगु दु, ल्वहं नं युज मजू मखु। व थ्व हे खँ दु, थ्व ल्वहंतय् स्यू नाप नापं थौंकन्हय् व ढलान यायेगु चलन नं दु। अले उकिं नं धमाधम थ्व वातावरण ला बांमलाःगु खत। गथे कि आः छि छम्ह वडा नायः जूगु कथं आः छि हरेक नाप छि लिंक दयाच्वनी। गथे ख्वपया खँ ल्हाये खःसा ख्वपया छगू ऐतिहासिक थाय् जुइ धुंकल। गुकी अन चाहिँ व दुहां वनेत अन गाडी नं दुहां मवं धाइ, या बाइक साइक नं भचा मेकथं चाय्काः यंकी। अन आः नं ल्वहंतय् स्यू ज्या जुयाच्वंगु दु, ल्वहंतय् स्यू मखु, अपां स्यू ज्या जुयाच्वंगु दु। हरेक थासय् अःपा हे जुइ, पुखू नं ल्यंकातःगु दु। उ किसिमं झी थ्व यलय् नं उ किसिमं चाहिँ नि गाडी भचा थाय् स्वयाः जक दुकायेगु, मखुसा गाडी दुमकायेगु, न्ह्याथाय् वःसां न्यासि वंकेगु, या भचा व कथं अपां सी दःसा मज्यू ला थें? अपां सी मज्यू धइगु मखु, जिं न्हाचः नं धया। अपां मेन गाडी गुरेजया थाय् जूसा गाडीत पनेगु धइगु, झीसं हेरिटेज साइटय् गुलि नं झीगु वर्ल्ड हेरिटेजय् दुने लानाच्वंगु साइटत झीसं व्यवस्थित याये मफु मखु, याये फइ। मखुला, अब कि झी स्थानीय मनूत नं अवेरनेस थुकी चाहिँ, थुकी यानाः झीगु चाहिँ थाय् बांलाइ। थन ला सोच छु यात, गाडी बन्द जुल ला जिपिं गय् याना वये, थःगु लागि नि स्वयाच्वन। तर व परापूर्व दुने उकी लिपा दीर्घकाल उकी चाहिँ वइगु बांलाः मखुला, पोजिटिभ चिजत चाहिँ झीसं बिचाः यानाच्वंगु मरु। मखुला, जस्तो वान वे जक यायेबलय् तक नं मनूतय् चाहिँ अप्ठ्यारो जुल ला मनूत धाइ मखुला। तर अब छुं दिनया लागि चाहिँ या व सुरु यायेबलय् अप्ठ्यारो जुइफु। तर उकिं चाहिँ व्यवस्थित जुयावने धुंकाः अन मखुला व लँय् जुइबलय् गुलि सहजता, मखुला वातावरणनिसें कयाः सहजताया खँ वइ। मखुला, आः मनूतय्त ला थन न्ह्याथाय् वंसां नं मनूतय्त व मोटरसाइकल बाकि याःच्वनी, गाडी वयाच्वनी, व दुर्घटना जुइले थें च्वंक चिला, मखुला, एकदमै ध्यान बियाः सतर्क जुया जुइमाःगु अवस्था दु। अय्‌जुया आः थ्व चाहिँ पोलिसी मरु मखु, आः थ्व चाहिँ झी हेरिटेज साइटयात हेरिटेज वाक धयागु उखुन्हु प्रोग्राम नं यात। आः थ्व गन गन हेरिटेज साइट दु, अन चाहिँ मनू न्यासि वनीगु, भेहिकल चाहिँ निषेध यायेगु। छगू टाइम सुथय् अथवा बहनी चाहिँ झी स्थानीयपिन्त खुला यात। मेगु टाइम चाहिँ बन्द यायेगु माः धइगु चाहिँ आवाज नं वयाच्वंगु दु। पोलिसी नं व किसिमं बने जुयाच्वंगु दु। सम्भवतः आः चाहिँ व लागू जुइगु पक्षय् चाहिँ थ्व महानगरपालिकां नं पहल जुयाच्वंगु दु। स्थानीय नाप नं थ्व सल्लाह ब्याकाच्वंगु दु। उकिया लागि गु भिन्तुना देछानाच्वना, ज्या ताःलायेमा। तर थौंकन्हय् धायेगु खःसा कोरोना ई, कोरोनां झी संसारत ख्यानाच्वंगु दु, मनूत ग्यानाच्वंगु दु, आपालं मनू सिनाच्वंगु दु। व झ्वलय् झी जःलाखःला देय् नं जुयाच्वंगु दु कोरोना। नेपालय् नं बुलुं थ्व अप्वया वये धुंकल। आः थौंकन्हय् थ्व कोरोना जूगु इलय् थ्व वडां गथे ज्या न्ह्याकाच्वंगु दु? आः वडां आः याये फु धइगु आः झीसं न्हापा नं मखु ला थ्व न्हापा फर्स्ट फेज लकडाउन जुल, लकडाउन जुइ न्ह्यः हे गु चाहिँ संक्रमण थन बढे जुयावल अवस्थाय् वडां चाहिँ याये धइगु अवेरनेस प्रोग्राम खः। अवेरनेस थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, थ्व याये धइगु रेडियो, एफएम निसें दक्वस्यां प्रचार प्रसार। गभर्नमेन्टं यानाच्वंगु उइत चाहिँ अझ नं झीसं वडा लेभलय् नं ब्यानर बिनर तयाः याना वया। अन लकडाउन जुल, लकडाउन जुइ धुंकाः नं झीसं चाहिँ उइत चाहिँ थ्व हरेक टोल टोलय् चाहिँ झीसं चाहिँ थ्व वासः छरे याःपट्टि निसें कयाः, अले थ्व सहुलियत दर, झीसं थ्व बजार व्यवस्थापन, खाद्यान्न मियु, तरकारी मियु नं झीसं वडाया संयोजक उबलय् यानागु जुल, मखु ला। थुमि यक्व ज्या उबलय् नं जूगु दु, मरु मखु। आः नं थ्व बढे जुयावःगु अवस्था स्वयेबलय् आः थ्व नं, आः हानं झी सतर्क ला जुइ हे माःगु दु। आः समय अनुसार आः हानं छु छु धाइ, आः व चिज त याना माली फु। छिनाप हानं मेमेगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं म्ये च्वमि लय् चिनामि छम्ह थ्री स्टार क्लबया न्वकू भाजु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु, निर्मल रत्न शाक्य नाप। वय्कः नाप खँल्हाबल्हा हाकनं पलख लिपा याये, पलख हाकनं दिपाः का। हाकनं छकः लसकुस, ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थीथी कलाकार, थीथी नेपालभाषा ख्यलय् थःगु हिचः तये हाय्कादीपिं व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम खः। आः थौं छम्ह भाजु, छम्ह म्ये च्वमि लय् चिनामि, थ्री स्टार क्लब नाप स्वापू दुम्ह वय्कः न्वकू जुयाः ज्या यानाच्वनादीम्ह, लिसें यल 16 वडाया नायः भाजु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु, निर्मल रत्न शाक्यजु नाप। छितः हाकनं लसकुस यानाच्वना। थुगु धाय्कि, छि न्हाचः वडाया खँ नं पिहां वल, संगीतया छुं छुं खँ नं पिहां वल। आः थ्व झ्वलय् दु गथे, थ्व छिगु स्वंगू एल्बम जिगु मिखाया न्ह्यःने, निर्मल मन, ल्वःवन गु पिकनादिल। न्हापा गु लोकं ह्वाःगु खः जिगु मिखाया न्ह्यःने, अनं लिपा ल्वःवन पिकनादिल। तर नेपालभाषा ख्यलय् ध्यबा ध्यबा लगानी याःसां नं दुहां वइ मखु धकाः सीसां नं, स्यूसां नं छिसं व इलय् ल्वःवन धाःगु एल्बम सिडी, भिसिडी, डिभिडी स्वतां पिकनादिल। गुलि तक लबः कयादिया व इलय्? उकी नं प्रफिट चाहिँ मरु होला, प्रफिट ला मरु, तर उबलय् समय अनुसार चाहिँ गु रिटर्न वल नि, व यक्व हे खः का। छाय्धाःसा उबलय् व ल्वःवनया गु क्वालिटी लागि गु जिमिसं चाहिँ व खर्च जू जुल उबलय्। यानु अनुपातय् चाहिँ पुरा खर्च उठे मजूसां नं उ अनुपातय् गु क्यासेट सेल्स जुल। व चाहिँ यक्व हे खः का। अय्‌जुया चाहिँ आः झीसं चाहिँ थ्व प्रफिट एन्ड लसय् स्वये नं ध्यबा हिसाबं कायेबलय् चाहिँ लस खः। तर व ल्वःवन गु पिहां वये धुंकाः झी नेवाः क्षेत्रय् स्वयेगु म्युजिक भिडियो, म्युजिकत स्वयेगु दृष्टिकोण हे फरक जुल नि। ए, म्युजिक भिडियो ल्वःवन आहा धइथें जुल, अन वया झी नं थथे दय्‌केनु। अले तिनि क्वालिटी कन्सियस चाहिँ अन नं पिहां वल, पिहां वल। व चाहिँ छगू चाहिँ झीसं चाहिँ गु चिज बी फत मेसेज। व चाहिँ एकदमै तःधं ताय्‌का जिं ला। झीसं उलि मयाः जूसा, सायद चाहिँ अझ नं छुं टाइम लगे जुइ फु, मखु ला। उबलय् नं झीत खड्के जू, व फिल्म स्वःवंसां नं, मखु ला, झीत उलि स्तरीय थःम्हं व गुलि गुलि स्यानाल धाइ। अब नेवाः फिल्म स्वः वनेबलय् आसपुर निचाः ज्वनाः धकाः धाइ मला। अले व धाइ, अले मतलब चाहिँ छु धाःसा एकदम हे वर्स्ट, छ्यं स्याइगु धाइगु किसिमं। फिल्म नं अथे, म्युजिक भिडियो स्वःसां नं व हे पहः, हानं छुं हे न्हू चिज धइगु नं छुं नं मरु। एकदम साधारण सिम्पल क्यामेरा ज्वन, सुटिङ यात, थथे मला न्ह्यासां पिहां वल गार्का दनि। थ्व त नि छिसं धयादिल कि थ्व खः, गु सिडी, भिसिडी, डिभिडी पिकनाः नेपाल भाषा ख्यलय् छगू बिस्कं यानादीगु खः। थ्व एल्बमय् आपालं लोकंह्वाःगु म्ये नं दु, छिगु हे च्वसाय् खः त। तर सपना श्री ला म्ये हालाच्वनादीम्ह खः, नेपाल भाषा म्ये आपालं हालादीगु दु। तर छम्ह लोकंह्वाःम्ह गु व इलय् कर्ण दास, वय्कःयात म्ये नं हाय्कादीगु दु। हजुर। अले वय्कःयात हाय्केगु बिचाः गुकथं वल? वय्कः म्ये हालादीगु गय् च्वं नेपाल भाषाय्? कर्ण दास यो। कर्ण दास गैर नेवाः जूसां नं, वय्कःया म्ये ला झीसं नेपाली म्ये ला न्यनाच्वना जुल, एकदम सः। नेवाः ला मरु। नेवाः मरु। अले फर्स्ट म्ये झीगु म्ये झीसं हाय्कूगु जुल। अले व लय् कम्पोज चाहिँ जिगु म्ये च्वये धुंकाः कम्पोज ला सुमन पाले च्वये नं छंगु जिगु मतिनाया बाखं ला वरे ला। अले कम्पोज जुइ धुंकाः, अले थ्व म्ये चाहिँ कम्पोज जुइ धुंकाः थ्व कर्ण दासयात हाय्केगु ल्वइ धया। अले कर्ण दासयात नं झीसं माः वना, नापलाः वना, वय्कःयात म्ये बिया, म्ये, वय्कलं नं उलि मथू नेवाः। अब मां चाहिँ पोखराय् चाहिँ नेवाः खनी सा। मांम्ह, ए। कर्ण दासजुया मां चाहिँ नेवाः खनी। मांम्हेसित न्यंकाः क्यन खनी, डमी व भोकल दु क्यासेट न्यंकल खनी। व मांम्हेस्यां चाहिँ, ओहो, म्ये सिक्क बांलाः धकाः मांम्हेस्यां तारिफ यात। अले जिमि, अले व लिपा म्ये हाय्केत हानं नापलाः वंबलय् पहिला म्ये नं न्यना स्वये का धकाः धाःगु जुल। अले क्यासेट बिया, अले म्ये न्यन, मांम्हेस्यां छु धाः, थ्व म्ये धकाः भाव जुइ दुःख कनाबिल। कनाबिल थें, अले वया येया, वं चाहिँ हाःगु जुल, अले सपनाश्री ला झीसं पहिला न्हापा जुल, वइत छुं धाये माल। व किसिमं चाहिँ छगू सिक्वेन्स चाहिँ बांलाः चाहिँ कर्ण दास व सपनाश्री म्ये बने जुल। आपालं बांलाः। एकदमै बांलाः का। तर छगू नेवाः क्षेत्रय् झीसं चाहिँ गैर नेवाःतय्त हाय्का वयाच्वनागु। गुलिस्यां नेवाःत मरु ला व खय्‌तय्त म्ये हाय्के माःगु ला, नेवाः जुयाः व खय्‌तय्त म्ये हाय्कू धाइपिं मनूत नं सायद दु मला, मरु खइ मखु जि। अय्नं तबिना झीगु सोच संगीतय् मला छुं नं जात दइ मखु, छुं धर्म दइ मखु, छुं क्षेत्र दइ मखु धाइ। अय्जुयाः झीसं चाहिँ नेवाः म्येया लागि, इन्हान्सया लागि छम्ह बांलाःम्ह गायकत हाय्के माः धइगु झीसं बिचारं छम्ह गैर नेवाःपिन्त नं इमिसं नं हाल, ए, नेवाः म्ये धइगु झी महत्व इमिसं नं सियावनी नि। छगू इलय् क्षेत्रय् नं बांलाना छगू इलय् दु नि, रमेश मान शाक्य। हजुर। वय्कलं नं जःलाखःला देय् च्वंपिं कलाकारत आपालं हाय्कादिल। कुमार सानु, अभिजित, विनोद राठोड, जसमिन्द्र नरुला थें ज्याःपिं कलाकार यक्वसित हाय्कादीगु खः नि। व थें नं थ्व नेपाल भाषा ख्यलय् धायेमाः या संगीत ख्यलय् छुं किसिमं चाहिँ बन्देज मरु। थुकी न्ह्याम्ह स्वतन्त्र। व कथं छिसं थ्व गु यानादी तसकं बांलाःगु खँ खः। आः थ्व संगीत खँ धुंकाः छगू धाये गथे कि छि थ्री स्टार क्लबया छगू इलय् मू छ्याञ्जे जुयाच्वनादी, महासचिव जुयाच्वनादी, उगु इलय् लिपाया न्वकू धायेबलय् उपाध्यक्ष जुयादिल थौंकन्हय्। हजुर। आः थौंकन्हय् छिगु थ्व कार्यकालय् थ्री स्टार क्लब गन थ्यन च्वंगु दु? ए डिभिजनय् नं छगू उत्कृष्ट क्लब मध्ये, स्वकः स्वकः ला लिग च्याम्पियन क्लब हे खः, मला स्वकः प्यकः जुल नि। विभिन्न कपत त्याकाः च्याम्पियन कयाः छगू ए डिभिजन क्लबय् नं छगू उत्कृष्ट क्लबय् ला, 1, 2, 3 नम्बरय् ला। आः थुकिया परिणाम धइगु आः झीसं छगू र्‍याङ्कया हिसाबं स्वयेगु खःसा, एएफसी कप नेपालं म्हितीपट्टि टिम सेलेक्ट जूपट्टि छगू पहिलो टिम थ्री स्टार जूगु कारणं यानाः आः म्हितल मखन, तर उकिया चाहिँ स्तर, क्लब स्तर धायेगु खःसा व एकदमै ए लेभलय् नं एकदम उत्कृष्ट हे दु। आः नं भतिचा थ्व वातावरण चाहिँ झीगु कोरोना नं यानाः भतिचा खेलाडीतय्त नं थाकुयाच्वंगु दु, क्लबत नं थाकुयाच्वंगु दु, टिम से चाहिँ भचा मजू। अय्नं तबिना आः उखुन्हु झीसं उखुन्हु तिनि जू फुटबल टुर्नामेन्ट नं च्याम्पियन नं जुल। थ्व वीरगञ्जय् जूपट्टि कपय् च्याम्पियन नं जुल। धायेबलय् आः झीसं क्लबया स्तर चाहिँ बांलानाः लानाच्वंगु दु, ठिकै जुयाच्वंगु दु। अय्‌नं तबि दुनेया दुःख भचा दनि। आः भतिचा व्यवस्थापन यायेमाःगु पक्ष थःगु हे नं कमजोरी। थःगु हे नं छगू बास मरुनि, क्लबया थःगु हे भवन मरु, सचिवालय मरुनि। उकिया लागि छगू भवन दय्‌केगु चाहिँ चुनौती। थःगु हे सचिवालय छगू दय्‌केगु चुनौती। आः थ्व दय्‌का वनेगु धइगु चाहिँ छगू सोच दु। आः थ्व कार्यकालया भित्रय् दुने, थःगु हे दुने याना सिधय्‌केगु धइगु दु। आः उकिया आः थ्व दुने थ्व गु छगू ह्वःताः धायेके छगू अपर्च्युनिटी। आः छि व थ्री स्टार क्लबया छगू उपाध्यक्ष जुयाच्वनादीगु खःसां नं, वडा धाः वनेमानि, थन थन धाः वनेमानि धकाः गु खँ दइ, तर स्वयं छि थौंकन्हय् वडा नायः, 16 वडाया जुयाच्वनादीगु दु। छिपाखें गुलि तक ग्वाहालि दइ ले उके? आः ग्वाहालि दइमखु, ग्वाहालि यायेगु लागि आः झीसं थ्व आर्थिक वर्षय् 15 लाख रुपियाँ भवन निर्माणया लागि बजेट निगू ल्हातय् नं लड्डु धाइ नि। उ किसिमं जुयाच्वंगु दु, छि छगू मौका खः थ्व। हजुर। आः क्लबय् ला न्हापां चाहिँ आबद्ध खः, आः थ्व वडा अध्यक्ष ला लिपा खः। उकिया क्लबया मर्म मखु ला दक्वं जिं थू मथू मखु। आः गुलि थाकु क्लब चले यायेत ध्यबा गुलि माः, गन गय् याना हयेगु धइगु एकदम हे थाकु ज्या। मखु ला, आः आम्दानी जुइगु चाहिँ अन 10 लाख मरु, खर्च करोडौं माः धाःबलय् गुलि च्यालेन्ज दु धइगु चिज ला अन सी दु नि। थ्व दुने मखु ला। च्यालेन्ज खँ ल्हानादिल। अले थ्व हे च्यालेन्ज कयाः गथे कि विभिन्न क्लबं या विदेशी खेलाडी, विदेशी थ्व कासामित हयेगु यानाच्वंगु दु। हजुर। सायद थ्व झी थ्री स्टार क्लबय् नं दुथें च्वं। पिनेपिं खेलाडीत, कासामित। त पिने च्वंपिं तयेमाःगु कारण छु का? गुगु ध्यबा म्हो धकाः धाइ, ध्यबा मरु धाइ, अले व ठिकय्‌पिं आः पिने हले ठिकय् जुइ, व तयेमाःगु कारण छाय् ले? पिनेपिं हयेबलय् ठिकय् सिबें नं, ठिकय् धयाः भति भति ठिकय्, यक्व नं ठिकय् मखु, जस्तो नाइजेरियन प्लेयरत वइ। खः। मखु ला, झीसं बियाच्वनी, आः इमिगु 1000-1500 डलर खः छगू सिजनय्। झी नेपाल देशं गुलि काइगु खः ले? आः झीगु चाहिँ आः थन 50,000 निसें 1.5 लाख तक नं झी, मखु ला, 2 लाख तक नं व काइ मखु ला, पर मन्थ। आः थन च्वंपिं खेलाडीतय्‌त चाहिँ आः छगू छु धाःसा झीसं अनुमोदन यायेबलय्, झीसं एग्रिमेन्ट यायेबलय् 1 वर्ष एग्रिमेन्ट यायेमाल। 1 वर्ष यायेबलय् अले गेम जुइमा मजुइमा व 1 वर्ष उइत चाहिँ हरेक महिना तलब बियाच्वने मालाच्वंगु दु। अले छगू व नं जुल धाःसा, आः छगू चाहिँ झीथाय् खेलाडीया नं व दु नि, झी क्लबत 14 वटा दु। ए डिभिजनया, आः व 14 वटा टिमया लागि ए डिभिजन स्तरपिं खेलाडी दयेमाः माल का नि, मखु ला। व ए डिभिजन टिम म्हितेबलय् व च्वय् व बी, सी या लेभलं फइ मखु। अय्‌जुयाः विदेशी खेलाडी मालाच्वंगु। मखु, थ्व दक्वसियां झी थौंकन्हय् खनेदु छु धाःसा अप्वः क्लबं थौंकन्हय् चाहिँ विदेशी प्लेयरत तयेगु जुयाच्वंगु दु। थुकिसिमं धमाधम विदेशी प्लेयर तया वंबलय् झी नेपालीत तना मवनी ला प्लेयरत? नेपालीत तनावनी धइगु अय् मखु, मखु ला, थन पिने झीथाय् जक मखु, पिने देशय् नं न्ह्याथाय् नं, मखु ला, युरोपय् नं, मखु ला, एसियाय् नं न्ह्याथाय् नं। इमिगु धइगु छगू तःधंगु देश जुल, इमिसं व किसिमं याये नं फु, ध्यबा नं पे याये फु, पुले नं फु। तर झीथाय् नकतिनि नकतिनि थ्व खेलकुद थ्व कासा चाहिँ न्हापांनिसें थपु जूसां नं, तर आः वयाः भचा बांलाःगु खः। तर व किसिमं चाहिँ धमाधम पिनेपिं हइबलय् व थन च्वंपिं कासामितय्‌त भचा थाकुइ खः ला कि? थाकुइ, जिं ला थाकुइ मताः। बांलाःम्ह प्लेयर ला न्ह्याथाय् नं बिके जुयाच्वंगु हे दु नि। मखु ला, अझ बांलाक ध्यबा वइच्वंगु दु नि। झीसं थन मखु, अझ खेलाडी मगाः धइगु जिं ला। मखु, नेपाः वया खः, खेलाडी मगाःसा विदेशं सःतेगु सट्टा थन झी नेपालय् तयार याये मफुगु कारण छु ले? मखु, अय् जुइ का, टुर्नामेन्टय् भाग कायेबलय् त्याकेगु जक ध्यान। मखु, त्याके नं माल, स्तर ला व हानं व बी डिभिजन झरे जुल ला सिधल नि। मखु ला। उयो ला, व च्याम्पियन जुयाः सी नं च्याम्पियन, बी च्याम्पियन जुयाः तिनि बल्ल बल्ल ए थ्यनी। एलय् नं हानं क्वहां वल ला बी थ्यने धुंकाः हानं व हे सर्कलय् त्याका वयेबलय् वइ मवइ ला ग्यारेन्टी मरु। मखु ला, छगू क्लब थाहां वयेगु लागि दसौं वर्ष, बीसौं वर्ष मेहनत माः, अथे थाहां वइ मखु छु। आः झी थ्री स्टार क्लब नं थाहां वयेत आः उबलय् गुलिसिया लगन जुल। मखु ला। व चिजत लगन, डेडिकेसन निसें कयाः टिम उलि हे सपोर्ट माः। आः ला झन छगू क्लब चले यायेत करोडौं ध्यबा माले धुंकल। न्हापा थें मखु। मखु ला, दक्व प्रोफेसनल जुइ धुंकल आः। मखु, गथे कि थ्व खेलाडी कासामित पिने हइबलय्, आः खय्‌त ला थ्व थौंकन्हय् छुं ई निसें या छुं दँ निसें जक थ्व हयेगु न्ह्याःगु खः। न्हापा ला झी नेपाःमि कासामित हे खः, नेपालय् दुने च्वंपिं प्लेयरत खः। थ्व आः वयाः थ्व फेसन न्ह्याःगु थें मच्वं ला? फेसन धाये मिले मजू। थ्व प्रोफेसनलिजम डेभलप जूगु का थ्व। थुकिं यानाः क्लबया स्ट्यान्डर्ड नं बढे जुल। झी उकिं यानाः नेपालीतय् आय स्रोत नं बढे जुल। न्हापा 15 सः कयाः व म्हितीम्ह खेलाडी आः 1.5 लाख कयाः म्हिती जुइ धुंकल। धायेबलय् गनं गन थ्यन नि। मला विदेशीत व हइबलय् विदेशीतय्त 1000 डलर बिल धाःसा वया अनुपातय् झीसं अझ थन च्वंपिन्त सुविधा नं बिया, वया अनुपातय् थन स्यालेरी नं वया अनुपातं दु। धायेबलय् व आर्थिकया हिसाबं चाहिँ कमी कम मजू। आः व झीगु स्किलया खँ वइबलय् चाहिँ आः झीथाय् ए डिभिजनय् म्हिते लायकपिं धात्थें बांलाःपिं खेलाडी धइगु, मखुला, 14 वटा टिमत मगाः। मगाः। मखुला। आः व धइगु देशभरि नं उत्पादन जुया वःपिं बांलाःपिं हे छाने जुया व क्लबं न्याइगु खः नि। 14 वटा क्लबं न्याइगु खः बांलाःपिं, बांमलाःपिं ला बिके जुइ मखु। उलि न्यायेत नं मगाःनि, अय्‌जुयाः नं विदेशी खेलाडी आवश्यक जुइ। आः थौंकन्हय् अले छगू प्लस व जुल धाःसा, क्लबया एन्फा टुर्नामेन्ट याये धुंकाः, उकिया इज्जत छगू नापं छगू थाय् द्वये दु। छगू करोडौं एमाउन्टया क्यास प्राइज तइबलय्, मखुला। उकिं नं छगू च्याम्पियन जुइक 1 करोड प्राइज दय्‌कत ला, उइ क्लबया ला 1 वर्षया छगू ट्रफी हे छगू टुर्नामेन्ट नं वइ उठे जुल नि। इज्जत नं दत, धिबा नं दत। अले मनूतय्‌सं व क्लबं चाहिँ इन्भेस्ट यायेत चाहिँ लिफः मसः। थ्व दु नि, थ्व नेपालय् फुटबलया थपु जुयाच्वंगु दु, व किसिमं डेभलप जुयाच्वंगु दु। थ्व झ्वलय् झी नेपालय् छम्ह कासामि जुयाः म्वाये फइगु अवस्था गुलि तक दु? व कासाय् जक म्हिताः म्वाये फइगु अवस्था गुलि तक दु? खेलाडीतय् नं छगू टाइम पिरियड दु। मखुला, झीसं फुटबल म्हितीपिनि जस्तो 16 वर्षंनिसें सुरु जुयाः युथ टिमय् लाइ, मखुला। 16 निसें म्याक्सिमम म्हितीगु 30 वर्ष, 32 वर्ष तक म्याक्सिमम जुइका नि, मखुला। अनं लिपा ला म्हिते फइ मखु, न्हूपिं पिहां वये धुंकी। ला नेसनल टिमय् लात धाःसा, मखुला, अथवा चाहिँ ए डिभिजन टिमय् म्हिते फत धाःसा, छगू सिजन म्हितीबलय् अथवा छगू वर्षय् वं कमाइ याये धइगु लगभग चाहिँ 1 लाख रुपियाँ तःसां नं 12 लाख उयो चाहिँ इयरली इन्कम जुल का। मखुला। वया अप्वः भतिभति मेगु छगू एक्स्ट्रा टुर्नामेन्ट म्हितः वन धाःसा वया खः। अथवा वया नेसनल टिमय् दुने लात धाःसा नेसनल टिमय् भाग काःनिबलय् वयो नेसनल टिमया पाखें रेगुलर वयो सोर्स बाहेक मेगु ला मरु। उकिं चाहिँ थःगु परिवार धने यायेत चाहिँ मगाः। छम्हय्‌सित गामगा गामगा जू वइ, मखुला। अनं लिपा खेलाडी म्हिते फुबलय् जक व दत का, मफुत धाःसा व वइ नं मन्त। दथुइ लाइ जुल। व मन्त नि, अय् जुया। अब मन्त धाःसा ला ज्या मेगु याये माल, वया न्ह्यः प्रिपरेसन काये माः खेलाडीतय्‌सं। छम्ह निम्ह, एकदमै छम्हय्‌सित वर्षय् ततःधंगु टुर्नामेन्ट जुइबलय् व ततःधंगु टुर्नामेन्टय् उत्कृष्ट खेलाडी धयाः गाडी छगः बियु, थुलि लाख प्राइज धयाः बियु बाहेक, मखुला, मेगु ला मरु, व नं छम्हय्‌सित दइ। मेपिन्त ला दइ मखु। अय्‌जुया चाहिँ खेलाडीतय् भविष्य सुनिश्चित धकाः धाये ला मफु। तर न्हापा स्वयां नं आर्थिक हिसाबं भतिचा कमाइ मरु मखु, कमाइ दु। तर वइत चाहिँ सस्टेन जुइत लाइफ जिन्दगीभर गाः चाहिँ मखु। व टाइम पिरियड चाहिँ व 18 टु 30 वर्षय् गुलि कमाइ याये फत, उलि जुइ का। लिपा ला ध्यबा कमाइ नकतिनि थुगु वर्षय् खँ ल्हानादिल। आः थ्व छम्ह कासामिया छगू बांलाःगु ई या उ किसिमं चाहिँ म्हिते फइगु ई धकाः धयादिल। छम्ह हलिमय् नांजाःपिं रोनाल्डो। वय्‌कलं थौंकन्हय् 36-37 गुलि वर्ष दये धुंकल। वय्‌कलं छु धयादिल, जि अझ नं 45-46 वर्ष तक जि म्हितेगु दनि याये फु। तर आः नं वं नां कमायाच्वन। तर व रिटायर मजू छाय् थें च्वं छुं स्यू? व झी मन जक ब्वाँय् वनी मला, तुति ब्वाँय् माल नि मला। ग्राउन्डय् ला। अब 18 वर्ष दुम्ह यङ नाप 45 वर्षम्ह व स्पिडय् म्हिते फइ ला, फइ हे मखु नि, पोसिबल हे मरु मला। अब एजं हे बी मखु जुया। व धायेबलय् जक धाइ मखुला, धायेबलय् अःपु, धरहरा तःपु धाःगु। ए जी, व थ्व खँ छकः त्वःतेला, आः थ्व छु धाःसा छिनाप संगीतया खँ नं जुल। आः छि थ्व वडा नायःया विषयलय् खँ नं जुल। आः थ्व फुटबलया विषयलय् खँ नं पिहां वल, छि क्लबया विषयलय्। तर छगू इलय् छि नेपाल भाषा मंकाः खलः संगीत नाटक उपकमिटी नं दुम्ह खः छि। उके कजि जुयाः नं ज्या यानाच्वनादीगु खः। थौंकन्हय् थ्व कमिटी छु जुयाच्वन? संगीत नाटक समिति उबलय् चाहिँ गठन याः, आः चाहिँ मरु थें च्वं, जि नं आबद्ध, मतलब कमिटी मरु यक्व वर्ष दयेकल। नेपाल भाषा मंकाः खलः नं उबलय् आः थ्व जि अन कमिटी च्वंबलय् भुवनेश्वर प्रसाद जोशी दाइ जुल। अनं लिपा पुष्पराज कर्णिकार दाइ, वय्कःपिनिगु टाइमय् चाहिँ जि कार्य समिति दु उबलय्। उबलय् चाहिँ बांलाक, एकदमै बांलाक व्यवस्थित रूपमा कार्यक्रम त नं जुयाच्वं हे खः। आः भतिचा थ्व कार्यक्रम म्हो जुयावंगु खः ला धइगु, आः मेगु कार्यक्रम थें ला मरु, जू ला मरु। उ टाइमय् छगू छगू या जोस। जोस नं दु, उबलय् ज्या नं जू दु का छगू, उबलय् यनुगुलिं, जि उबलय् चाहिँ संगीत नाटक उपसमिति संयोजक जुयाच्वंगु टाइमय् निगू स्वंगू ज्या चाहिँ एकदम उबलय् चाहिँ उल्लेखनीय ज्या जू चाहिँ दु। जस्तो उबलय् चाहिँ स्वनिगः नेपाल भाषा धेंधेंबल्लाः कासा। म्ये कासा। म्ये कासा अन भनाके उबलय् सुलिन्द्रजी, छिं नं उबलय् हाकः। झी आजु बाज्यापिन्सं म्ये हाः, जि नं लुमंनि, व हे कम्पिटिसन। व छगू नं जुल। अन वया व झीगु एकदमै लोकंह्वाःगु एल्बम मतिनाया अन्ति धाःगु न्यं जि ला। व उकी चाहिँ स्वयेगु मन जुल रे, व म्ये ला दक्वस्यां न्यं, व एल्बमया म्ये खः। व छगू नं विमोचन यानागु जुल। थ्व कमिटी हे पिहां वःगु जुल? थ्व कमिटी पिहां वःगु। उबलय् जि संगीत नाटक उपसमिति नायः जुइगु टाइमय् थ्व विमोचन यानागु पति उ थ्व जुल। अले कलाकार मुना धया झी यलय् च्वंपिं नेवाः कलाकारत दक्व मुंकाः अले पाटन गेस्ट हाउसय् भ्वय् न्हूकूगु जुल। अले फर्म फिम भरे याना सुनां छु छु विधाय् चाहिँ ज्या यानाच्वन, गन थाय् बाय् निसें इमिगु छकूचा मन्तव्य तया। अले झी मोहन प्रसाद उस्ताद, मोहन प्रसाद बाराहीज्यूया नं आविष्कार यानादीगु पति बाजा, खः, बाजा। चतुरंग धाःगु पति बाजा। चतुरंग, खः। व बाजाया नां फोटो तयाः झीसं चाहिँ वय्कःयात छगू श्रद्धा तये सम्मान कथं चाहिँ व नां हे चतुरंग तयाः व किताब नं झीसं पिकना, उकी चाहिँ एड्रेस दक्व झी कलाकारपिनिगु तयाः भ्वय् न्हूकाः यो कार्यक्रम त नं यानागु जुल। अले व बाहेक नं मेमेगु चिधंगु चिधंगु कार्यक्रम नं यक्व जूगु दु, उबलय् नं यानागु दु। छिनाप थौं तसकं न्ह्याइपुक, यइपुक खँल्हाबल्हा जुल, मस्यू खँ नं झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं आपालं सिल धइगु भलसा कयाच्वना। हजुर। छि थ्व नेपाः च्यानल टेलिभिजनपाखें चिधंगु मतिनाया चिं छगू। ए, हस् का, सुभाय्। धन्यवाद। नमस्ते। छि आः स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त छिगु छुं नुगः खँ तयादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां ला नेपाः च्यानलत यक्व यक्व चाहिँ सुभाय् देछानाच्वना। थ्वगु थौंया लागि थःगु नुगः खँ कनेगु मौका बियादिल। आः 16 वडाया वडा अध्यक्ष जूगु नातां चाहिँ आः वडाय् ज्या यानाच्वनागु कारणं यानाः संगीतय् ला भतिचा आः जि तापानाच्वंगु हे थें जुयाच्वन, छपु म्ये च्वय् जक जुयाच्वन। अप्वः यानाः चाहिँ थ्व वडा अध्यक्षया जिम्मेवारी पूवंके माःगु जुयाः उकी ज्या यानाच्वनागु दु। विशेष यानाः वडावासीपिन्त नं छगू चाहिँ अनुरोध, झीगु वडा दुने यायेमाःगु ज्याखँत छुं नं चिजत दत धाःसा, मला, वडा सम्पर्क यानादिसँ, व्यक्तिगत रूपमा छुं समस्या दःसां नं स्वापू तयादिसँ, छुं दःसा सल्लाह सुझाव बियादिसँ धकाः इनाप याये। आपालं सुभाय् दु छित। हस्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं 16 वडा यलया वडा नायः भाजु लिसें छम्ह म्ये च्वमि, लय् चिनामि, वय्कःया म्ये आपालं लोकंह्वाःगु म्ये दु। छिकपिन्सं निर्मल रत्न शाक्य धकाः गु युट्युबय् स्वयादिल धाःसा वय्कःया म्ये आपालं दु जुल। नाप नापं थ्री स्टार क्लबया न्वकू धायेबलय् उपाध्यक्ष जुयाः ज्या यानाच्वनादीम्ह वय्कः व्यक्तित्व निर्मल रत्न शाक्य नाप खँल्हाबल्हा जुल। छिकपिन्सं गु ई बियादिल स्वया, उकिया लागि आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। सदां नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ, नुगलय् तयादिसँ, छुं नं धायेगु दःसा कनेगु दःसा जिमित तप्यंक स्वापू तयादी फइ। लिसें छिकपिन्सं नेपाः च्यानलया थुगु एप्स नं डाउनलोड नं कयादी फइ। थ्व हे धासें जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। लिपा हाकनं नापलायेगु जुइ। अबलय् तक निं बाय्, सुभाय्।